छेना मन? हाँ। अउ दे टीन ह पड़े हे। फेंका गिस होही अम्मा। तो अम्मा ह जो है रामायण सुने आ रही संगवारी हो, कलेश रतधारा होइस हावय। अउ आज पानी के मारे बौछार होगे गर्रा धुका। तो देखिए आप मन ला हमर घर के हाल दिखात हो संगवारी हो। त वह देखो दे, वह फेंका हेवय छतरी हा, ओदे टीन हा, अउ छेना तो फेर बौछार पूरा खेत भर पट गे हेवय। ए देखो। बादर ला बता दे। बादर ला बता दो। तो बादर ह घोपे हे संगवारी हो, देखा छेना ल कत्ता कन निकालत हो दे। पूरा गोबर हो गिस होही अम्मा रात भर म वो। तो कल रात के ना बहुत ज़्यादा पानी गिरे हे संगवारी हो। ये देखो टीन म उड़ा के, मतलब गरुआ मन कर रहे हैं ना, वो टीन ह पूरा उड़ा के हे संगवारी हो। अउ पैरा के मारे पट गए, पैरा उड़ा उड़ा के ना। देखो ये। टीन ल अम्मा ह निकालत हवय रे। तो चलो संगवारी हो, हम छत के नज़ारा दिखात हूँ। अतना ज़्यादा गर्रा धुका करी संगवारी हो कि छेना गांजे रहे ना, ते पूरा बगर गए छत भर। देखो ये दे। है ना। अउ हमन के मुनगा जो हे, ओहा टूट गिस संगवारी हो, अखरत हेवय, छोटे से बड़े कर रहे है ना पेड़ो पौधा मन ला। तो मुनगा ला आप मन ला दिखात हो संगवारी हो। ये देखो, ये है मुनगा, ये दे टूट गए का दरवाजे में पड़े हे दे। है ना? मुनगा हमन के टूट गे संगवारी हो। अउ जो मेढ़न मन म ढेखरा करे रहे हन ना, मतलब लकड़ी कांटा का गरुआ मन पेलाए ओखानी, त कांटा करे रहे, त देखो नीचे म आ गए हवे धान भीतर। अउ ओ खेत म तो छेना मन बौछार हो गए, पट गए मतलब। अबे दे, ए हरे, ए दे हमन के छेना तो बहुत अकन हो गई संगवारी हो, पूरा मतलब हवा करिस ना, त ए दे फेंका गे। अउ एला पानी थोड़ा कन कम होइस ना, त ला के ढांकेन एला। देखो ए दे, ए दे, पूरा बगर गए संगवारी हो। त हमर तुलसी महारानी ए दे। अब ए पार म ना देखो, अम्मा ह लात रिहिस टीन, तो एमा टीन ह गिरे रिहिस हवय ओदे। अउ छेना तो फेर कतका कन होही अभी, ओ मन दे देखा ओदे, है ना। तो संगवारी हो, अम्मा जो हे रामायण सुने आइस हवय, तो बाबूजी मन फोन लगात संगवारी हो, मतलब मोर पापा मन फोन लगात हवय कि आ भई कि जल्दी, हमरो यहाँ पूरा अस्त व्यस्त पड़े हे अइसे करके। तो जल्दी से जल्दी अम्मा ह घर जाही। अउ कल जो है श्रद्धारा होइस संगवारी हो, तो आज अम्मा ह घर जाही। अउ मात्र 2 दिन रहिस हे मोर अम्मा ह, तो बहुत दिन बाद रहिस हवय मोर घर म। मतलब जब प्रियांश के मन छोटे छोटे रहिस ना, तब आवय अम्मा ह, तहाँ नइ आ रहिस संगवारी हो, मतलब रुके के नाम म। अइसने तो आती जाती कई बार आ जाए, आवे जाए वाला। अउ असकरवा हे संगवारी हो, तो आवतो नइ बनत रहिस हे। तो फाइनली मैं जिद्दी करके बुला ही ले रहे अम्मा ला। तो संगवारी हो, चलो गा, अम्मा ला घर जाए बर तैयार करबो। अउ आगी जोगी कच्छु नइ बारे हो संगवारी हो, 6:30 बज चुके हवय, है ना। तो चलो गा, नीचे के हाल चाल दिखात हो आप मन ला। अउ हाँ संगवारी हो, हमन के खिड़की मन ह, मतलब फट्टी नइ लगे हवय अभी, मतलब फइका नइ लगाए हन गा अभी, तो खुला हवय, खिड़की नइ लगे हे त। तो घर मन ह जो है पानी घलाव ह पेल दे हे संगवारी हो खिड़की के माध्यम से। तो हमर तो यहाँ ह पूरा अस्त व्यस्त पड़े संगवारी, बहुत सारा काम निपटाए बा आज पड़ही काय। अउ लइका स्कूल जाही बदे। अउ केशु ल देखो संगवारी हो, ए दे 7 बजिस हवय ए दे। अउ चाय म टोस्ट खा के स्कूल जाही ना बाबू। अब भूख लागी त, भूख लागी त। पैसा धरे हस? देती आ सामने म तहूँ। नरियात हस एती। ले तो कइसे नरियात हस बता। साले दोगला। त भइगे ना खा गा, मोबाइल का धरे हस? ई भर अंदर म रिहिस संगवारी हो, त सब गरुवा हमन के बाहिर म रिहिस, बिचारी मन फिल फिल गए हवय। चाय पियत हन संगवारी हो, ये लाल चाय। घर जाथे संगवारी हो, मोर अम्मा ह सीताराम करत हे। ले, जा, टाटा। टाटा कर दे नानी ल, टाटा। अब एती बर देखा संगवारी हो, ए हरे हमन के मतलब खिड़की संगवारी हो, तो फट्टी लगाए लगाए हमन, तो बहुत ज़्यादा हवा करी संगवारी हो, तो फट्टी ह का थामही है ना, ओतका कन हवा ला। तो एहा ऐसे हो हो के एदे, एदे ऐसे निकल निकल के ना, ई पार मतलब आत रही संगवारी हो हवा ह, अउ पानी भी आत रहिस हवय, तो एमन पूरा कच्चा हो गे रहिस। देखो सब सामान पानी तो मोर बैग भीगत रहिस का हो? नहीं भीगेगा। त? पानी अंदर पेलत रहिस संगवारी हो, तो ये मन म पूरा जात रहिस हवय पानी मन, है ना। तो साफ सफाई हो गे फाइनली। तो संगवारी हो, अभी मैं आ गे हूँ मोर किचन साइड। तो संगवारी हो, 8:30 बज चुके हे अउ खाना वाना कुछ भी बने नहीं है। तो सब्जी अभी बनाए बर बचे हे संगवारी हो, तो चला आप मन ला दिखात हूँ मैं ह का सब्जी बनात हूँ, है ना। तो आलू मुनगा बरी करके रांधत संगवारी हो, आप मन देखो एदे, ये देखो मुनगा बरी आलू, है ना, बनात हूँ संगवारी हो। तो संगवारी हो, कैसे लगिस हे आज के वीडियो हा, कमेंट करके जरूर बता संगवारी हो, है ना। कमेंट बॉक्स खुला है संगवारी हो, कमेंट जरूर करे करा, अउ शेयर कर दिया संगवारी हो, अपन अपन संगी संगवारी मन करा, अउ लाइक, है ना, लाइक करे ले हमन मोटिवेट होथन संगवारी हो कि हाँ, हमन ला हमर वीडियो अच्छा लगत हे। अउ कमेंट करके जरूर बताए करा संगवारी हो कि मोर वीडियो बनाए मा का चूक होथे, तेला मैं सुधारे के कोशिश कर सकूँ, है ना। तो आप मन कमेंट जरूर करे कर संगवारी हो, ताकि हमन ला पता चलेगा कि हमर से का गलती होथे, है ना। तो संगवारी हो, मिलबो फिर से एक ठक नवा वीडियो में जी, ठीक है। अउ लाइक कर दे करा, शेयर कर दे करा, सब्सक्राइब करे ला बिल्कुल भी मत भुलाए करा संगवारी हो। अउ चलो तो विदा लेथन आप मन के लिए, तब तक के लिए आप मन स्वस्थ रहो, मस्त रहो, व्यस्त रहो, काबर कि व्यस्तता ही स्वस्थ रहे के मूल मंत्र है संगवारी हो। तो संगवारी हो, कैसे लगिस आज की वीडियो कमेंट करके जरूर बता, ठीक है। तो मिलबो फिर से एक ठक नवा वीडियो के साथ, तब तक के लिए हमला दे विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।